नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके भोजपुरी राइटर विजय बागी के चैनल पर भी आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके भोजपुरी आर्केस्ट्रा सॉन्ग बहुत बढ़िया गीत के लिखावट भइल बा। और दिल से बताओ तनी कि नया म्यूजिक बनवा कर रुआ बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। बहुत बढ़िया मैटर लिखले बानी। तो चलिए मैटर के शुरुआत कर लिया, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी और अच्छा मैटर रुआ के नहीं मिलत, अगर हमारा चैनल से जुड़ गए बानी भैया तो निराश भइला की जरूरत नहीं है। जैसन मैटर चाहत होकर लिखवावे के वैसन मैटर मिली भैया हमारा कलम के जरिए। काहे कि भैया हम हर तरह के मैटर लिखे नहीं, जैसे सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, मेल फीमेल डुएट सॉन्ग, चाहे रुआ झलकुटन लिखवा सकतनी, चाहे धोबी धासु गीत लिखवा सकतनी, कोनो भी प्रकार के मैटर खतरा रुआ हमसे संपर्क कर सकतनी। लास्ट में हम अपन कॉन्टेक्ट नंबर दे दे। फिलहाल आज के मैटर स्टार्ट कर जा। कैसे आज के धुन बाटे आ कैसे आज के गाना बाटे। एगो गाना बहुत पुरान पहले बाजे रहे, अरे कैसन बा जमाना ये कैसन सरकार बा, आ मिलत नइखे नौकरी तब पढ़ल बेकार बा, अरे 40 के उम्र भइल लगू नया बता, अरे हौ देख बीए के बकरी चरावता। यह लय बाटे भैया, लेकिन पर ऑर्केस्ट्रा में लिखले बानी। देख कितना बढ़िया मुखड़ा बाटे कि चढ़ली जेवानी एकर भइल बा मोनाका, हमारे ये स्टाइल से लइकन के धक्का। ए भाई सुन रे कि चढ़ली जवानी एकर भइल बा मोनाका, हमारे ये स्टाइल से लइकन के धक्का। कल पकड़ाइल रहे डूबे जी के बांस में, आ पड़ल बिया छौड़ी नया लोभर के तलाश में, पड़ल बिया छौड़ी नया लोभर के तलाश में। कि चढ़ली जवानी एकर भइल बा मोनाका, मारिए स्टाइल में लइकन के धाका। कल पकड़ाइल रहे डूबे जी के बांस में, आ पड़ल बिया छौड़ी नया लोभर के तलाश में, पड़ल बिया छौड़ी नया लोभर के तलाश में। तब भैया ये मुखड़ा रुआ अगर फुल गाना लिखवावे के चाहता नहीं तो रुआ हमके कॉन्टेक्ट कर सकता नहीं। हमारे कॉन्टेक्ट नंबर बाटे भैया 77 040 24 540 और व्हाट्सएप के नंबर बा 88 74 47 31 28। तो कोनो भी प्रकार के मीटर खतरा बेहिचक फोन कर सकता नहीं, बिल्कुल उचित चार्ज में मीटर रुआ के लाजवाब मिलत नहीं। हम अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक क्लियर हुआ सब सहमति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा प्रदान करब। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया, जय हिंद जय भारत। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब ना कैले हो कम भैया तो सब्सक्राइब कर ले।